आ गेलियो केशव कपूर मेमोरियल हॉस्पिटल नवादा के प्रांगण में। यहाँ रोटरी क्लब नवादा के सौजन से डायलिसिस सेंटर के उद्घाटन है। आगे दिखावियो कि और के अलिथिन है एक उद्घाटन समारोह में। कार्यक्रम स्थल पर पहुंच गलखिन रोटरी क्लब के डीजी विपिन चानन जी, एक बाद नवादा के एसडीओ अखिलेश कुमार जी भी पहुंच गलथिन। मंच पर जे विशिष्ट अतिथि उपस्थित हलखिन, जो बाहर से एलखिन, जिला के हलखिन, सब मिलकर दीप प्रज्वलित करके कार्यक्रम के विधिवत उद्घाटन कैलथिन। दीप प्रज्वलित होने के बाद आगत अतिथि के गुलदस्ता और माला पहना के स्वागत कैल गेल। जे भी मंच पर अतिथि हलखिन सबके स्वागत कैल गेल। ऐसे में भला हम कैसे चुकतियल, हमरो जो है गुलाब के फूल से स्वागत कैल गेले। ताली बजा के सब हर्ष व्यक्त कैलथिन। हम अगली पंक्ति में ही बैठ के कार्यक्रम के आनंद ले रहियल। हमारे साथ देखो बैठल रखी बॉलीवुड के सागर इंडिया जी, अनुराधा पटेल जी। इनकर भी हमें जोन पर एगो अले वेब सीरीज है ग्राम चिकित्सालय, एक बार तो जरूर इनका देख लो कि कैसन अभिनय ओकरा में कैलखे। ये कार्यक्रम के रोटरी क्लब के जिलाध्यक्ष राजेश्वर प्रसाद राजेश जी, एसडीओ अखिलेश प्रसाद और रोटरी क्लब के डीजी भी संबोधित कैलथिन। कार्यक्रम में राजनीतिक दल के नेता लीडर के अलावा बड़ी संख्या में डॉक्टर, मास्टर और सामाजिक कार्यकर्ता आदि सब महिला पुरुष पहुंचल हलथिन कार्यक्रम के सफल बनावे ले। अंत में शिलापट के अनावरण कैल गेले। एक बाद परंपरागत तरीके से रोली के टीका लगा के अतिथि लोग के स्वागत कैला के बाद देखो फीता काट करके सेंटर के उद्घाटन होले। ओकर बाद जे भी आगत अतिथि हलकी डायलिसिस सेंटर के विधि व्यवस्था के जानकारी ललकी की सुविधा है, सब बढ़िया से सेंटर के निरीक्षण कैलथिन।